चुनाव के लकठियावत ही नेता मन म हलचल चालू हो गए हे। पूर्व मंत्री अउ भाजपा के दुर्ग लोकसभा चुनाव संचालन समिति के अध्यक्ष प्रेम प्रकाश पांडे बेमेतरा के साजा विधानसभा म प्रत्याशी विजय बघेल के पक्ष म प्रचार करे बर पहुंचिस। साजा म भाजपा कार्यकर्ता मन जनता ला नुक्कड़ सभा के माध्यम ले मोदी सरकार के पक्ष म वोट देहे के अपील करिस। पांडे अपन भाषण म दुर्ग ले भाजपा प्रत्याशी विजय बघेल ला जिताए अउ केंद्र म नरेंद्र मोदी के सरकार बनाए बर जनता ले आग्रह करिस। बेमेतरा ले डिजिटल रिपोर्टर टुमेश जायसवाल की रिपोर्ट। कांग्रेस के प्रति वोट दिए करके उनको सरकार में बिठाया। मात्र 3 महीने में ही उनको कांग्रेस से निराशा हो गई। साथ ही साथ केंद्र सरकार में मोदी जी ने जो पिछले 5 वर्षों में गांव, गरीब, किसान, मजदूर, छात्र, नौजवान के लिए काम किया और सर्वाधिक जो देश की सुरक्षा पर और आतंकवाद के खिलाफ जो ठोस रणनीति के तहत और ठोस कार्रवाई किया।